अरे का ये सतीश भाई। अरे हाँ आशीष भाई। अरे महाराज पता बा तुके? का अरे बाराते में चले के बड़ा सामान फ्री मिलत हो जा। का फ्री मिलत हो? सुनबा? हाँ तो ला सुना। ओढ़ना रजाई या बिस्तर मिली, ओढ़ना रजाई या बिस्तर मिली, दुल्हनिया के संग ओकर सिस्टर मिली। सह गईल यरवा हो आइल बारात में, साली बाटत रहे पूरी बारात में। सह गईल यरवा हो आइल बारात में, साली बाटत रहे पूरी बारात में। फाइल के संगे रजिस्टर मिली, फाइल के संगे रजिस्टर मिली, दुल्हनिया के संग ओकर सिस्टर मिली। कैमरा से वीडियो सतीशवा बनावला, प्यारे लाल कवि के जाके देखावला। कैमरा से वीडियो सतीशवा बनावला, प्यारे लाल कवि के जाके देखावला। उत साड़ी पहिर ले पोलिस्टर मिलल, उत साड़ी पहिर ले पोलिस्टर मिलल, दुल्हनिया के संग ओकर सिस्टर मिलल। दुल्हनिया के संग ओकर सिस्टर मिलल। हाँ तो सुन लेला ना का फ्री बा। हाँ भाई सुन लेली, तब चला चलल जा। हाँ तो चला चलल जा।